500 और ये 620 रुपया, 1120 रुपया। हाँ। 500 पैसा निकाल तो मोर दिमाग खराब हो गया। हैं? आओ, दे धार। रोक ना बे। कैसे, कहाँ जाए के प्लानिंग है भाटो? ए दे बाल कटवा ल जाहूँ यार, बड़ बाढ़ गे। बाल फकवा दोनों कहीं जा सकते हैं। का अलग काम से यार, बाले फकवा ल जात हूँ भाई। बता ना, बढ़िया जात हवे, मोरो बर लान देबे एक ठन। हाँ, तोर दीदी खिसियात हे बे, भट्ठी भट्ठी के चक्कर नहीं काटना है भैया। तोर दीदी खिसियात हे भैया, और ऐसे लगा के भट्ठी जाना है। हाँ, ले चल, दबा, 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 जल्दी। हाँ। ये तोर 500 रुपया और ये 10 रुपया चार्ज, ठीक है? हाँ? और का है? 500 में 10 रुपये चार्ज? 1000 निकाला चाहे 500 रुपये निकाला, 10 रुपये चार्ज। अदर जगह में जाके निकाल के देखबे तो 1000 के 20 रुपये चार्ज लेथे। निपोर। चल। कहाँ जाना यार? या सुन तो भाटो, सुन तो, सुन तो। तुमन सही जात हो कहूँ? कहाँ जात हन बे? बाल कटा जात हन यार। अरे जात हो त बढ़िया बताओ निपोर। एक ठो मोरो बर लान दो कहात हन जी। बाल कटा जात हन यार। चल जी, चल, अरे बताओ निपोर, जात हो तो मोरो एक ठो लान दो। नहीं जात हन जी, नहीं मानत। अरे बताओ, लान दो एक ठो ना। अरे बा। ये दे, फेर पी के आ गे मंदवा गतार के नहीं तो। हैं? उसने पीबे? तोला पिए बर कोन किहिस हे? अरे नहीं पिए हँव रे। हाँ, नहीं पिए हस, वो दे तो लठरत हस। एकदम गोड़ हाथ भी बाड़ंग बिड़िंग करत हे, देख, अउ नहीं पिए हँव कहत हस। ए, चटई लान तो रे, एक ठो। ओ, उठ ना बे। मोर हेलीकॉप्टर के चाबी ल धरे हे। जलान देबे ओकर हेलीकॉप्टर के चाबी ला, मंदवा मन ला लानी हे। उठ ना बे। ये कैसे, का होगे जी, घर में अब्बड़ हल्ला होथे, कैसे आवाज आत? का होगे दीदी? देख ना रे, पी के आ गे हे। हाँ, हाँ, ये है ना? हाँ, ते हा तो चुंदी कटा जात हँव कहात रहे भाटो। कैसे? एक कन पी डारे यार। हाँ, एकर क्रियाकलाप मैं बता दीदी। आधार कार्ड धर के आय रहिस हे, 500 रुपया निकाले मोर कर ले, अउ चुंदी कटा जात हँव किहिस हे। 500 रुपया? ये दे आगे चुंदी कटा के। कैसे जी? कैसे तोर वो दिन कहानी ला बताओं का? हे भगवान, मोर करम फूट गे दाई। हे भगवान। हाँ, हाँ, ले, पी, पी ना। एकर समझाही कहाँ रे, ओकर भाटो मुही पिया दे। ले, आने दे, रहन दे, ना। अरे, अरे, ना, दीदी कहाँ था? तेरी पियाई बता, देख कैसे लठर गे। हाँ, तो सरपंच का हाथ लागी, का हो गया वो? देख तो गाँव में नन पिया थे, ते हम गाँव के उप सरपंच से कन समझा ना। एक कन चखना ना दीदी। कैसे? बेहोश हो गए का जी?